भैया, 7 साल हो गए हरेली ला मनावत, पहली अउ अभी में का परिवर्तन आए? बहुत परिवर्तन आए हे। लोगन मन अब अपन छत्तीसगढ़िया तिहार ला रच के बस के अउ पूरा उल्लास खुशी के साथ में मनावत हे। पहली भुला गे रहिन हे। मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी भाई बहिनी मन ला बहुत बधाई देवत हूँ, धन्यवाद देवत हूँ कि ऐसना तरह के आयोजन अपन संस्कृति ला रोड में उतार करके सार्वजनिक करे के जोन मामला हे, एकर बर मैं बहुत बधाई देत हूँ संगठन ला। अउ संगठन के सबो पदाधिकारी मन के 3 महीना के तैयारी के जोन मेहनत हे, ये अप्रतिम हे अउ बहुत शानदार हे। अउ छत्तीसगढ़िया मन ला अब अपन तीज तिहार बर प्राउड होना शुरू हो गए हे। ये बड़े परिवर्तन हे। हाँ। भैया, अभी तेजी से पेड़ हा कटाई होवत हे, हसदेव के जंगल हा, अउ एक साइड मोदी सरकार हा लगातार एक पेड़ माँ के नाम अभियान चालू करे, एमे का कहना हे? आपके चैनल के माध्यम से मैं पूछना चाहत हूँ, एक पेड़ माँ के नाम अउ हसदेव के पेड़ काकर नाम, काकर नाम से काटे जात हे? चाहे वो केंद्र के सरकार हो, चाहे राज्य के सरकार हो, मैं बहुत ही विनम्रतापूर्वक कहना चाहत हूँ, ये हमर मन के सांस हे, ये हमर मन के पानी हे, ये हमर मन के देवता हे हसदेव ह। ओला सरलग काट के नाश करे के कोशिश मत करे। सरकार मन के नाश हो गए, वैसने यहू सरकार मन के नाश हो जाही। बूढ़ा देव के आगू में, हसदेव के आगू में ककरो बस चलने वाला नहीं हे। प्रकृति देवता ह सबले बड़े देवता हे, अउ प्रकृति देवता के साथ में जेन छेड़छाड़ करही, जेन दिन प्रकृति देवता रिसाही, एक ठन नहीं बाँचने वाला एमन। मैं आपके चैनल के माध्यम से एमन ला चेताना चाहत हूँ। नौटंकीबाजी सब तरफ चलत हे राजनीति के नाम में, अउ ये बर्दाश्त नहीं किया जाए। अब छत्तीसगढ़िया मन जाग गए हैं। अवैया 2 तारीख के अभी हसदेव जंगल ला लेकर के जन सुनवाई रखे हे। उहाँ सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला आपके चैनल के माध्यम से आह्वान करत हूँ कि 2 तारीख के सब जन सुनवाई में पहुँचव अउ पेड़ कटई के, खदान कोड़े के जम के विरोध करव, तभे हमर प्राण बाँचही। अरे, एला मध्य भारत के फेफड़ा कहे जाथे, उहाँ मानसून रुकथे। अगर ये नहीं रही तो मोला नहीं लगे कि छत्तीसगढ़ खुशहाल फिर से हो पाही। तेकर सेती ये जंगल ला बचाना, ये जमीन ला बचाना, ये पानी ला बचाना हमर मन के महती जिम्मेदारी हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर बर संकल्पित हे। भैया, अभी आपके ऊपर एफआईआर तको होय रहिस हे, विधायक जी ला आप मन राखड़ भेंट करे रहे, ये विषय में एफआईआर होय रहिस हे, मैं का कहूँ? लोकतंत्र खतम होए के कगार में दिखत हे। अपन जनप्रतिनिधि सन बैठ के, ओकर से मिल के अपन समस्या ला बता भी नहीं सकन, ओकर बर अनुमति चाहिए। ऐसे कौन सा देश में लोकतंत्र चलत हे, जेमा अपन प्रतिनिधि से मिले बर अनुमति के जरूरत पड़त हे? एमन नया इतिहास रचना चाहत हे, लेकिन जोहार छत्तीसगढ़ पार्टी एकर माकूल जवाब देही।